के बात सै राज, आज तो सैनी नै न्यारे ना करया, क्यां में बड़ रही सै? बता, के टाइम हो रहा है, इब ताईं तो न्यार कर देणा चाहिए था। मैं तो रोटी खाण आया था खेत में तै, ये डंगर बाहर बंध रहे सैं। चलो, 5 मिनट लागेंगी, मैं कर दूं न्यार। और के करूं, तो के बेरा कोड़ बावगी। न्यार कर दूं भाई, आज तो बेरा नी क्यां में बिचल रही सै, डांगरां कान्नी ध्यान ना है, अक न्यार भी करणा सै। अरे फोन किसका बाज गया? अरे भाई, अरे तो छोरे का फोन सै, के हो गया इसके? हेलो, हाँ लविश बेटे, ठीक सै? अरे यहाँ तो सब ठीक सै, पर तू बता, तन्नै फोन क्यां तै करया है, के बात होगी? हाँ, पीसे चाहिए हैं? कितने? 20,000 रुपये? है मेरे यार, इतने पीसे कित तै करूं जुगाड़ एकदम भाई? लविश का फोन है। कद ताईं चाहिए हैं? ठीक ठाक है क्या वो? डट जा ने, कल ताईं। टाइम पे खावे पिए भी है वो? तू कर ले बात, मन्नै बात ना करने दी, काम का कर ले। फोन है उसका, लग रही बात तेरे मारणी आड़ै। हेलो, अरे तेरी माँ है यो, जी ना रही सै, ना बात करने देवे। भाई, तू 5-4 दिन पहले नहीं मेरा मुंह माथा फूंक सके था। ठीक से सो भी जावे है? तन्नै सुआ दूं मैं। ओ भाई, चल मैं जुगाड़ करके भेजूंगा। हाँ, ठीक सै बेटे, तू अपना ध्यान राखिए, चिंता ना करिए, ठीक सै, काट फोन। हाँ। के बात होगी? तेरे में अकल सै कि नहीं थोड़ी बहुत? जब मैं फोन पे बात करने लग रहा हूँ उससे, तेरी सुनूं कि उसकी सुनूं? हैं? अच्छा, ठीक सै, के कहवै था? के कहवै था, के कहवै था? अकल ही ना आ कतई भी। पीसे मंगावे सै। तो बाबू, पीसे चाहिए हैं। कितने? 20,000 रुपये। 20,000? अब कहाँ से करेगा? घरां कितने हैं पीसे? घरां तो 2000 रुपये पड़े हैं बस। ए मेरे यार, बस 2000 सैं घरां। और चल कहीं से जुगाड़ कर, कर, उसकी पढ़ाई खराब हो जाओगी। मन्नै भी दिखे सै, तन्नै ना दिखती, मन्नै भी दिखे है। न्यू तो कह रही हूँ, फिर कोई जुगाड़ पानी कर। करूँगा किते जुगाड़, तन्नै न्यार भी ना करया गां का आज। मैं करने ही तो आ रही थी न्यार। करने ही तो आ रही थी। मैं जाऊँ सूं, देखूँ किते जुगाड़ करके ल्याऊँ पीसा का। कर ले, मैं न्यार मैं कर दूँ, उसकी चिंता ना करे। ठीक सै, रोटी आके खाऊंगा। आके खा लिए। हैं? जाऊँ सूं, मैं ल्याऊँ जुगाड़ जा करके। कर ले। ठीक सै। पैसे जरूरी है देने वहाँ। ठीक सै। बता, खड़े पाँव लौंडे नै कह दी छोरे नै कि ले पैसे का इंतजाम कर दो, 20,000 रुपए वो भी। पर कौन करेगा? माँ बाप हैं हम, हम ही करेंगे, और कौन करेगा? चल, कर लाएंगे, मैं भी न्यार न्यूर करके रोटी राटी बना दूँ, आके खा लेगा, भूखा प्यासा है सुबह से। बता, 2-3 घंटे हो गए, अभी तक तो आया ना है। पता ना पैसों का जुगाड़ हुआ है या ना हुआ है, ना न्यू ही धक्के खाता फिर रहा है। भगवान जाने, पैसे का जुगाड़ होगा भी या ना होगा, और लौंडे को चाहिए जरूर। हाय राम। आ गया श्याणे? आ गया। हो गया पैसों का जुगाड़ कुछ या ना? ना होया, किते ना होया पीसा का जुगाड़। फिर कैसे होगी? छोरे को तो पहुंचाने हैं पैसे। ये के करूं सैनी, मिले ही नहीं किते पीसे। बता, खूब धक्के खाया। बता, एक छोरे खातर तेरे पे पैसे नहीं हुए, हैं? तू और के करेगा? हाड़ बेच के ल्याऊं अपने, जब ना मिले किते। बाणिए धोरै गया था, बाणिया नू कह लाग्या, घणा कमीण बाणिया सै। नू बोले, बता, फसल आण में घणा टाइम सै, इतने दिन पहले पैसे मैं ना दूं। मैं ठीक सै, आगे लूंगा तेरे तै फसल, दूसरे बाणिए धोरै गेरूंगा। टाइम पे काम नहीं आते जब। तू भी एक के पास ही धरे जावे फसल को भी। यार सैनी, नू कह रहे हैं, एक आदमी तै ले जाए धोरै फसल गेरे हैं तो टाइम पे काम आ जा सै। काम आ गया फिर वो? मन्नै के बेरे थे ना घटिया लिकड़ेगा वो। नू बता, कई धोरै धक्के खा गया, किते नहीं मिले पैसे। फिर कैसे होगी, नू बता? मैं के करूं, अपने आप नै बेचूं, मिले नहीं जब पैसे। ताऊ सरपंच पास रहता? गया था ताऊ सरपंच धोरै भी, वो गाम जा रहा है, 5-4 दिन में आओगा। बस नू कह ना, जब जरूरत हो ना, कोई नहीं पता टाइम पे। ब्यान माटी होणी सै हमारी, दिखे है। भाई दुखी हो गए पैसों के मामले में तो। ये छोरे नै भी पहले नहीं मुंह कह सका था। यू भी खड़े पाँव चाहिए सब पैसे। हाँ, साहब हो या उड़ै बैठ के मार दिया फोन जो करिया हम वे लाग रहे हैं। मिल चल रही है। बहुत बड़े ऑफिस में लाग रहा हूँ मैं, तेरे दे चेक काट के दे दूंगा। चिंता ना कर, पहले एक बात सुन ले मेरे ध्यान से और ठंडे दिमाग सुनिए। सुना। मैं नू सोच रही हूँ। हाँ। कि ताई पतासो पास चली जाऊं मैं, उससे मांग लूं, उसका ठाड़ा ब्योंत सै। तू बावली हो रही सै के सैनी, हैं? पैसे की कोना कमी उसके पास। अरे पीसा की कमी तो ना सै, पर आज लुगाई बढ़िया ना है वो। पीछे सी दो तीन तो रोले हुए म्हारे उस गेल्यां, म्हारे तक कित के नोले गिनेगी वो। क्या पता समझ ही जावे। और फिर छोरे खातिर मांगने में कौन सी बुराई है, नू बता, उसका काम चल जाओगा, नहीं पढ़ाई रुक जाओगी उसकी। सैनी, उड़े जाके अपनी बेइज्जती करवानी सै, ठीक सै ना, कती नहीं जाना उड़े। मैं एक दो आदमी और जाऊंगा, कर दूंगा मैं सांझ ताई जुगाड़। तू नू कह मेरे तो रोटी ल्या दे, रोटी खा के मैं जाऊं सूं फिर। ठीक सै, मैं लाऊं रोटी, देख ले। हाँ, हो जाएगा जुगाड़, तू चिंता ना करे। ठीक सै। हाँ, बता बावली, नू कह, ताई पतासो धोरै चली जाऊं, ताई पतासो म्हारे ते पैसे दे दे, हैं? म्हारी गेल तो वही पंगेबाजी इतनी हो रही सै उसकी, वो तो जी से और लेगी म्हारे, दुखी और करेगी हमने। देखी ना मार के जागी ताई पतासो धोरै, रोटी राटी खा के मैं ये देखूंगा, कुछ लाऊं, कुछ ना कुछ लाऊंगा, छोरे का जुगाड़ करके, पढ़ाई थोड़ी खराब करनी है छोरे की। गया तो है पैसे मांगने, पर मुझे तो लगता ना है कि कर पाएगा कुछ। मुझे ऐसा लगा है मुझे जाना पड़ेगा ताई पतासो पास, और मेरी तो वो मान ही लेगी, मेरी बात को इनकार ना करे। चल, छोरा खातिर यू तो करना ही पड़ेगा, कहने दे सै, ये तो नू ही कहता रहेगा कि जाइए ना, जाइए ना, कैसे काम चलेगा बिना जाए? ताई पतासो, राम राम। राम राम बेटी। अंजू, आजा बैठ जा। हाँ ताई, बैठू हूँ। और ताई, बता कैसी है, ठीक है तू? मैं तो ठीक सूं, पर तू न्यू बता बेटी, जब से तू हमारा रौला सा हुआ है आपस में, तू उस दिन से क्यों ना आई, आज कैसे आई? अरे ताई, ये तो छोटे मोटे रोले तो नू ही होते रहे, और यदि मेरे मन में कोई ऐसी बात होती तो मैं आती क्यों? चल छोड़, मैं भी ना मानती हूँ छोटी मोटी बातों को, पर न्यू बता क्यूकर आना हुआ आज? ताई, आना के हुआ, एक काम सै तेरे से, बस नाटिए ना तू। ना बेटी, नाटूंगी क्यों? मने तो तू बहुत प्यारी सै, और तेरा ही काम ना करूंगी तो और किसका करूंगी? नू तो ताई मुझे विश्वास है कि तू मेरी बात को ना टाले, इसलिए तो मैं तेरे धोरै आई हूँ। बोल बेटी, के बात है? बिल्कुल बेहिजक होके बोल। ताई, तेरा पोता ना है लविश, जो हॉस्टल में रहवे, उसे 20,000 रुपए की जरूरत पड़गी और अचानक मांग लिए उसने। अब घर में तो है ना 20,000 रुपए, तो मैंने सोची तू ही दे देगी, तेरे पास नू ही तो आई हूँ मैं। ये तू काहे ना खाई बेटी, 20,000 की तो जरूरत है, चाहे तू 50,000 ले जा। और बता। ना ना ताई, 50 की जरूरत ना है, तू 20 ही दे दे, मुझे तो 20 की जरूरत है, और अभी दे दे मुझे तो, तू पहुंचाने हैं उसे। ए बेटी, अब तो मैं दूं नहीं। क्यों? बाणिया है, उनने न्यू कही है, कल को 30,000 रुपया तेरे देने हैं मुझे। अब वो कल को मुझे 30,000 दे देगा, 20 तुझे दे दूंगी, 10 मेरे धोरै रह जाएंगे। ताई, कल देगा? कल तो पता ना किस टाइम देगा वो पैसे, हमें तो तड़के पहुंचाने हैं पैसे वहां। ना ना बेटी, 8-9 बजे की कहेगा है, तू 9 बजे आ जाइए और पीसे ले जाइए। ताई, 9 बजे तक तो ठीक है, पर उससे वार ना करिए। क्यों, तड़के ही पहुंचाने हैं पैसे ताई। ना बेटी, मेरा भी से पोता है वो, और तू 9 बजे आ जाइए और 9 बजे पीसे ले जाइए। और लड़ाई रही लड़ाई की जगह, सुनी, इस बात में मैं पैसों को कोई ना नाटूं। ठीक सै ताई, कल मैं 9 बजे आ जाऊंगी फिर पीसे लेने, ठीक है? तू 9 बजे आ जाइए और बेफिक्र होकर आ जाइए, पीसे ले जाइए, घबराने की बात ना है। ठीक सै ताई, राम राम। राम राम। आ जाइए 9 बजे। ठीक सै ताई। अब आया है ना ऊंट पहाड़ के नीचे, ताई पतासो से पंगा लेने का, अब दिखाऊंगी ना तजर्बा। बा, म्हारै तो इसी लुगाई आ रही है यो, कोडो बे घरां आ लो, घरां ही नहीं पावे। इसका पां नी टिकता घरां, हर टाइम बाहर बाहर। के बड़बड़ान लग रहा है? आंतड़े फाड़ रही सै, के बड़बड़ान लग रहा है? ठीक बड़बड़ा रहा सूं, कित जा रही थी तू? मैं किते जा रही, नू बता पैसों का इंतजाम हुआ या ना हुआ? ना होया पीसा का इंतजाम सैनी, किते ना होया, खूब धक्के खा आया। मेरे को बेरा था, तेरे से पैसों का इंतजाम होया ही नहीं है। इब तो नू शुक्र मना, काल ने ताऊ सरपंच आ जा और उस पर लूं पैसे। और ना दिए उसने फिर? अरे दे देगा, पर उसका भरोसा तो नहीं, वो आवे कि नहीं आवे। तो फिर क्या करेगा अब, नू बता दे। के बताऊं सैनी, खूब धक्के खा लिए अपनी जान में तो मैंने, ये के करे? मैंने बेरा था तेरे से पैसों का इंतजाम ना हुआ है, मैंने कर दिया। के कर दिया? पैसों का इंतजाम। तने कितना कर दिया? बुरा ना माने तो बताऊं? ताई पतासो गई होगी, हैं? मन्ने बेरा था उड़े गई होगी तू। फिर क्या हो गया? तेरे शर्म ना आई, तने मेरी नाक कटवा दी। हाँ, नाक कटवा दी, फिर बड़ी बड़ी बढ़ जाएगी तेरी नाक जब वो हॉस्टल से घर बैठ जाएगा तेरा छोरा। नू कहता बैठ जाएगा? और? सारे गांव में बेइज्जती करती फिरेगी कि मेरी गेल लड़े है, मेरे पीसे मांगे है आके। अरे एक बात बता, उस बदनामी से तो ये बदनामी ज्यादा हो जाएगी जब घर छोरा बैठ जावेगा पढ़ाई में। नू सोच ले पहले तो एक दिमाग ला के। दे दिए पैसे हमने। कल सुबह दे देगी वो। नू कह रही 30,000 आएंगे बनिए पे तै, 20 तू ले जाइए, 10 मैं रख लूंगी, और सुबह दे जाएगा बनिया। तैं तो किन्ने कही थी उड़ै जाण की, हैं? और क्या करती? घणी सरपंचनी लाग रही सै तू। घरां बैठ जाएगा छोरा, पर उस पर तो पीसे क्यां तै गई लेण तू? अरे घरे बैठ जाएगा, कितनी शर्म की बात है कि हॉस्टल में पढ़ाने भेजा और पैसे पुराने पड़े हो तो घर बैठा लिया। उस बदनामी से तो यू बदनामी बतेरी है। दे देगी पक्का तड़के? दे देगी, कह रही वो कि पक्का भिजवा दूंगी मैं पैसे। छोरे की पढ़ाई भिजवा के देगी, तन्ने लिया के लेने पड़ेंगे, उठा जाता नहीं उस पे। हाँ, तो कह रही कि छोरे की पढ़ाई का सवाल है, मैं दे दूंगी। कह कोरियर करवाओगी अपने घर तै वो? अरे मैं चली जाऊंगी। बकवाद मारे, भिजवा दूंगी, भिजवा दूंगी कर रही है। कुछ चाय घूंट प्याती हो प्या दे, सर में दर्द हो रहा है। तेरे तो सर में दर्द रहवे। हाँ। चाय का गिलास ठोकेगा तब भी ना आराम होवे। जा चली जा। ये ताई पतासो धोरै, देखी जी ऊपर पूरा पाड़ेगी ताई पतासो। पर नु है, चलो दे देगी ना छोरे का, सही काम चल जाएगा। छोरे की पढ़ाई नहीं रुकनी चाहिए। ताऊ सरपंच के आते ही पीसे लेकर इसके माथे मार दूंगा गैल पतासो के, नी जीना हराम कर देगी। ताई राम राम। राम राम बेटी। और ठीक सै ताई? हाँ ठीक हूँ बेटा। ताई ला 9 बज गए, अब तो पैसे दे दे। ए बेटी किससे दे दूं? गाडन जोगा आया के ना गड़ावलो, मैंने फोन भी करा हा, न्यू कहने लगा मैं बीमार हो रहा हूँ, दवा लेने जा रहा हूँ, मैं 11 बजे आऊंगा और जिब दूंगा पैसे। बेटा 11 बजे आ जाइए, जब ले जाइए। ताई मैंने कही थी ना तुझसे कि 9 बजे जरूर चाहिए। ए बेटी, तू काहे न खाई, मैं तुझे 11 बजे पैसे दे दूंगी, चाहे कित्ते से भी ल्या के दूं। देख ले ताई, 11 बजे भी ना मिले तो फिर देख लिए कैसे होगा। और जब मैंने कह दी ताई पतासो की जुबान है यू, 11 बजे पीसे मिल जाएंगे। ठीक सै ताई, मैं 11 बजे आऊंगी, तैयार रखिए ताई। तैयार रखूंगी, तू घबरावे मत ना। हाँ ठीक सै ताई, राम राम ताई। राम राम। अब आया है मजा, गिनूंगी ना नोट, करूंगी ना दुखी। और अभी का है, अभी तो बहुत करूंगी। देख कितने बेचैन हो रहे हैं। अंजू, रे सैनी, राज है ना उड़े पड़े रहेगी के? हाँ, के कह सैने? सैनी, 9:30 हो रहे सै। बेरा है मन्ने। छोरे के पैसे नहीं भेजने, गई नहीं ताई पतासो धोरे तू? गई थी मैं ताई पतासो के धोरे। ले फिर दे पैसे। वो नू बोली, जिस बनिए पे तै पैसे लेने थे ना, हाँ। वो नू कह रही 11 बजे आओगा, बीमार चल रहा हो। ए, तेरी भाई, देखिए कि कितका बीमार है, किसे पीसे भिड़ेगी वो। जब वो कह रही दे दूंगी, दे दूंगी, विश्वास भी तो कोई चीज हो है। सैनी, मन्ने तो लगता नहीं कदे कुछ गड़बड़ ना हो। कह रही पक्का दे दूंगी, तू बेफिक्र रह। देख लिए। ठीक, ठीक कह रही, और दे देगी, ऐसी बात ना, ऐसी ना है ताई वो। चल फिर एक काम कर ले, तू अपना काम निपटा ले और मैं खेत में गेड़ा मार आऊं। ठीक सै, हैं? ऐसा कर ले। और आए पाछे है ना, दोनों चाल पड़ेंगे ताई धोरे, और पैसे लेके उस दुकान वाले दे देंगे, वो गेला बेच देगा। हाँ, यू ठीक रहेगा। है ना? हाँ, बार बार चक्कर लगाने से तो। हाँ, तू तक आज काम निपटा ले। ठीक सै, मैं काम निपटा लूँ, हैं? और मैं भी गेड़ा मार आऊं। मार आ। ताई पतासो। राम राम ताई। संदीप। राम राम। राम राम। और ठीक सै? हाँ, ठीक हूँ बेटा। अब कैसा आया तू? हमारी किसी बातों का बुरा तो नहीं मान रही, जो माड़ी मोटी हो जा आपस में ये। ना, मैं क्यों बुरा मानूंगी, अपने बालकों का बुरा माना करां। चलो ठीक सै, बढ़िया बात सै। ताई तन्ने कही थी ना, पैसे दूंगी 11 बजे। ताई 11 बज गए, देखी वार मत करा, मैं और छोरे के पैसे भिजवाने हैं। ए बेटा, किससे दूं? बानिया तब भी कोन्या आया के मरा, और फोन करूं तो फोन कोन्या ठाता जब गाडन जोगा। ताई तू तो नू कह रही थी, चाहे कहीं से ला के दूं, किते से करूं, दे दूंगी मैं तेरे को पैसे। अब बता, बैंक में मैं जा नहीं सकती कि मैं जाने लायक ना हूँ। ताई एक काम कर ले, गाड़ी तो मैं मांग के लियाऊंगा, गाड़ी में बैठ के चाल पड़ बैंक में। ठीक सै ताई। हैं, काढ ल्याऊंगे पैसे। ना बेटा, यूं क्यूकर चली जाऊं, ऐसे कोई ना जाऊं मैं, बेकार हो रही हूँ मैं, कैसे बैंक में चली जाऊंगी? ताई तो धोखा देने वाली बात होगी, हैं? ना एट ए टाइम मना कर रही है ताई तू तो। ना बेटा, मैं धोखा क्यों देती, जब वो आया कि ना गड़ा बनिया। रहण दे बुड्ढी, ठीक सै ना, मैं सारी जानू तेरी चालों ने। के चाहना है तू मेरी चाल ने? मैं गया, सुन जा, मैं गया था बाणिए धोरे। अच्छा। इसके बाणिए धोरे। हाँ। तन्ने जिन्ने भली बतावे सै तू। हाँ। न्यू कहण लगा, मैं तो कल सांझे दिया है पैसे। है ताई, तू तो बहुत झूठ बोला ताई। ले ले फिर। हैं? मेरे छोरे का भविष्य खराब करने पे तुल रही है तू तो। कोना देती। फिर आँख क्यां तै भरी थी? भले ही बस। तब तो मन्ने तो राजी हो ना, मन्ने तो तुम दुखी देखने हो। और उस छोरे की पढ़ाई खराब हो जाएगी। चोखा घर आके बैठ जाएगा। है ताई, तू नहीं चाहवे, तेरा पोता ना था वो, हैं? तेरे शर्म नहीं आई ताई बिल्कुल भी? मेरा तो जब ही जी राजी हो, जब तुम दुखी रहो, डोब भरो। सैनी, के होगा बता? मेरे छोरे का भविष्य खराब हो जाओगा। इन्ने तो एक बार भी नहीं सोची। तू क्यों टेंशन ले रही सै? और क्या करूं? मैं सूं अर क्यां ना खाई तू। तू क्या करेगा अब? खोद के ले आवेगा? खोद के क्यों ले आऊंगा? हैं? पागल मान रही सै? पागल तो है ही तू। मैं जाणू सूं, तू जितनी चंडालनी सै। अकलमंद होता ना, तो इसे बेर बेर ना घालता अपनी लुगाई ने। लिया ताई से, लिया ताई से। अरे ताई तने दिख रही है। इसने कोन्या भेजी। देने वाली। मन्ने बेरा था, तू जिसी है। सैनी चिंता ना करे, छोरे धोरे पैसे जा लिए। जा लिए? हाँ। कहाँ से जा लिए? जब तड़की तेरे तो मैं कहूँ था 9, 9:15 बजे सी, मैं कहा, "तू ताई बता पैसे नहीं ले आई के?" हाँ। तू कहने लगी, "ताई ने 11 बजे ही कही है।" हाँ। मैं जब मैं समझ गया था, मैं कहा, "चंडालनी करे ही कुछ ना कुछ गड़बड़।" मैं जानू इसकी, मैं रग रग तो वाकिफ हूँ। फिर तू कहाँ से लाया? ताऊ सरपंच आ लिया था। आ लिया था हाँ, सरपंच। मैं ताऊ सरपंच धोरे गया, उसपे पैसे लिए, अच्छा धोरे भिजवा दिए। मैं खेत में थोड़ी गया था। चलो हे भगवान। यहाँ तो मैं इसकी पढ़ाई खराब आया था तेरे आगे। जब इतनी बढ़िया बतावे से। जब उससे ले लिए, तो मेरे धोरे क्यों धक्के खाण आए है? धक्के खाण नू आया था, तेरी पोल पट्टी पाड़ू, इतना घणी बढ़िया बतावे से। ताई, मैंने बेरा ना था, तू दोगली है। सुनी ताई, आज पता लग गया, तू तो दोगली है बहुत। ले, दोनों खसम। ताई, सुन जा, मेरी बात सुन पहले। देख, किसी गेल नू नहीं करना चाहिए, किसी की हाँ भरो ना, तो उसका पूरा पाड़ना चाहिए। और इज्जत का सवाल हो जाता है किसी की। बात सुन ले रे लौंडा। के बेरा किसका के दाव पे लग रहा हो। जितना तैने मेरे गैल करा है ना, आज इतनी मेरी पद उछाली ही। एक बात बता ताई, यू बदला लेने का टाइम था क्या? हाँ, यू आज मैंने बदला लिया संदीप। तो ये टाइम बदला लेने का था क्या? छोरे की जिंदगी का सवाल था। बता, तेरी गलती ना थी यो? थी ना तेरी गलती? गलती तो मेरी ही, पर मैंने जान के करी। गलती तो हर एपिसोड में मांगे लास्ट में, और फिर नू ही गड़बड़ करे से। ठीक से ना? और भाइयों, राम राम। राम। भाई जिसा इस ताई ने करया ना, कोई ना करियो। ये तो किसी की हाँ ना भरियो, और हाँ भरो ना, तो उसका पूरा पाड़ियो भाई। के बेरा अगले किस मजबूरी में थारे तो कोई पीसे मांगण आवे, मदद मांगण आवे है, तो उसकी मजबूरी का गलत फायदा नहीं ठाणा चाहिए। ठीक से ना? इस वीडियो में यो ही समझाया गया है। वीडियो लाइक करियो और दबा के शेयर करो और कमेंट करो बढ़िया बढ़िया। मिले अगली वीडियो में, तब तक के लिए जय हरियाणा, जय भारत। जय भारत।